नाज़िन थर सां तालुक़ रखंदड़ शागिर्दियाणी नंढे हूंदे खां आर्ट सां लगाव रखे थी ऐं हुन स्कूल जी पढ़ाईअ दौरान केतिरनि ई अज़ीम शख़्सियतनि जी पेंटिंग्स ठाहे निमाइश लाइ पेश करण जो शौक़ु रखे थी। उन सां पेश आहे कराची मां धरती टीवी जे रिपोर्टर बशीर मीर जी रिपोर्ट। मुझे ये शुरू से शौक़ है पेंटिंग्स वगैरह का और मैं पार्टिसिपेट जो भी स्कूल में इवेंट्स वगैरह होते हैं मैंने मदर टेरेसा की बनाई है। एनिमल्स वगैरह इन पे ज़्यादा बनाती हूँ, उन पे पोर्ट्रेट्स में मैं अभी फोकस कर रही हूँ। टोन पेंटिंग में किया है पार्टिसिपेट, उसमें मैंने 3rd पोजीशन की है। और बाकी जो मेरे स्कूल है उसमें काफ़ी वो कॉम्पिटिशन्स वगैरह नहीं होते ड्राइंग वगैरह से रिलेटेड, तो उसमें मुझे इतना नहीं। असां चवंदा आहियूं त बाबा त पढ़ाई ॾे ध्यानु ॾियो, पर ॿार जेको आहे पंहिंजे हिसाब सां क्रिएटिव थी ऐं जेको आर्ट जे तवजह ॾिए थी ऐं मुख़्तलिफ़ जेके बि मुख़्तलिफ़ शख़्सियात जूं या मुख़्तलिफ़ पिक्चर्स ठाहियूं आहिनि उन हिसाब सां जेको प्राइवेट स्कूल तरफ़ां बि हिन खे काफ़ी इनकरेज कयो वियो आहे मैडम रफ़िया जावेद की तरफ़ां। ऐं हिन जेको पंहिंजो जिज़्ज़ ऐं मेरी आहे उन में बि हिन काफ़ी कॉम्पिटिशन में हिसो वरितो, पर ओवरऑल हिन वॾी कॉम्पिटिशन अंदरि न हिसो वरितो, छाकाणि त असांजो इहो हूंदो आहे त तव्हां बि स्टडी जी तरफ़ ध्यानु ॾियो। इहो पहिरियों त असां गॉड गिफ्टेड आहे असांजे लाइ, त हीअ इन जो पंहिंजो हिकिड़ो हुनर आहे, हुन जो पढ़ाई में घणो ध्यानु ॾिए थी ऐं आर्ट घणो टाइम पंहिंजो आर्ट ते ॾींदी आहे, ख़ुशी सां पंहिंजे दिलि सां कंदी आहे। हिन जो पंहिंजो अॻिते बि ख़्वाहिश आहे त कोशिशि करे जेके सुठियूं सुठियूं पेंटिंग्स आहिनि उहे ठाहे करे ऐं जेके आलमी बिलो लॻे थो आर्ट गैलरी जो उन में पिणु हिसो वठण जी ख़्वाहिश रखे थी। कैमरामैन शहज़ाद सलीम